देखियो एगो उ जमाना छले जहिया बाराती 3-3 दिन रुकै छले। एक दिन जाय छले, एक दिन रुकै छले आ तेसर दिन विदाई होय छले। दोस्त यार, रिश्तेदार, नाता गोता सब आनंद ले छले, सब इकट्ठा होय छले, एक दोसर के समझे छले। आ क्या बेर तो एनाहियो होय छले कि एक के बाराती लोग जाय छले आ 2 गो शादी और तय क के अबै छले। लेकिन अखनी की भ रहल है, अखनी 100 रुपया से ऊपर के कार्ड दियल जा रहल है, लाखों रुपया खर्च कैल जा रहल है, महीनों से तैयारी चले छे, 3-3 दिन 4-4 दिन टेंट लगे छे, 56 भोग बाराती सब के लेल तैयार कैल जाय छे। और लड़की वाला अते सब कुछ करे छे ताकि हमर बेटी के जमाया के आशीर्वाद मिले। लेकिन अपन समाज की कर रहल है, अपन समाज के पास टाइम नहीं है, पूरा परिवार तक इकट्ठा नहीं हुआ पाबि रहल है। अपना सब केम्हर जा रहल छिए, अपना सब अपनो लोग के समय नहीं दिए पाबि रहल छिए, अपने लोग के लेल अपना सब के पास टाइम नहीं है, तो अपना सब कमा कथी रहल छी, कत ल क जेबै जब अपना सब समाज में अपन बेटी पुतोह के आशीर्वाद तक नहीं दिए पाबि रहल छिए और कह दे छिए कि समय नहीं है। लाखों रुपया खर्च कर देलकै कोई और अहाँ के पास आशीर्वाद तक दे के समय नहीं। ये लिए हाथ मिले लिए आ चल गेली कि हमरा कतो और जाय के है, नाश्ता खाना तक नहीं खाई छिए, सब बर्बाद भ जाय छे। एक बेर एहि बात के चिंतन करब जरूर, कैलाकि ई हमर बात नहीं है, ई पूरा समाज के बात है। अपना सब केम्हर जा रहल छिए, कैला जा रहल छिए, कथी कर चाहे छी, कथी कर रहल छिए, जीवन के उद्देश्य कथी है, अपना सब के कुछो नहीं है पता। सिर्फ अपना सब भटक रहल छिए, भागल जा रहल छिए, भागल जा रहल छिए और अपने के अपने समय नहीं दिए पाबि रहल है। एक बेर चिंतन जरूर करब।